जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा मा अब प्रदेश के खबर के शुरुआत करथन। सबले पहली एक सुखद खबर के, एक अच्छा खबर के। अभी तक आप मन अलग-अलग क्वारंटाइन सेंटर के अव्यवस्था के खबर देखे ह, फिर अब आप मन ला बलरामपुर जिला के कुसमी के खबर दिखाथन, जिहां छात्रावास ला बनाए गए क्वारंटाइन सेंटर म रहत श्रमिक मन दिल जीते वाला काम करे हे। इहां क्वारंटाइन सेंटर म रुके हुए श्रमिक मन अपन मेहनत ले छात्रावास के रंग रोगन करके एक नवा ही रूप दे दिए हे, जेकर तारीफ जिला के अफसर मन भी करत हे। देखव ये खास रिपोर्ट। कोरोना के वैश्विक महामारी के बीच एक सुखद खबर हमर बीच आए हे। जी हां, चारों मुड़ा नकारात्मक खबर आवत हे। ए बीच बलरामपुर जिला के कुसमी ब्लॉक म प्री मैट्रिक बालक छात्रावास नीलकंठपुर ल क्वारंटाइन सेंटर बनाए गए हे, जिहां कुल 18 अतिथि श्रमिक गुजरात, त्रिपुरा, केरल अउ मध्य प्रदेश ले श्रमिक आके रहत हे। इहां के छात्रावास अधीक्षक उदेश सिंह बताइस के 14 दिन तक एक ही कैंपस म बंद रहना तनावपूर्ण हो जाथे। अइसे म तनाव ल दूर करे के साथ-साथ इम्यूनिटी बढ़ाए बर योगा के विशेष महत्व हे। इहां ठहरे सबो प्रवासी श्रमिक मन ल रोज बिहनिया 1 घंटा विभिन्न प्रकार के योग, आसन अउ प्राणायाम कराए जाथे। अतके नइ, उमन ल मनोरंजन बर टीवी के सुविधा घलोक देहे गए हे। बता दन कि सरकार द्वारा भले ही स्वच्छ भारत मिशन अभियान चलाए जावत हे, फेर अभी भी ग्रामीण इलाका म खुला म शौच के समस्या अभी भी हे। एकर बर उमन ल टॉयलेट, एक प्रेम कथा जइसे फिल्म अउ दूसर प्रेरणादायी फिल्म दिखाए जावत हे, ताकि क्वारंटाइन अवधि म एक सकारात्मक ऊर्जा के संचार हो सकय। फेर एक दिन इहां रहत अतिथि श्रमिक ह अधीक्षक ले ये कहिस के ओ ह इहां रहि के बोर लगे ल धर लिए हे। एकर बर अगर कैंपस के अंदर ही ओमन लिपाई पुताई, रंग रोगन के काम कर देही, त न सिर्फ एखर ले उंखर टाइम पास हो जाही, बल्कि सरकार द्वारा जेन अतका सुविधा देहे जावत हे, ओकर बदला म एक छोटे से श्रमदान के रूप म उपहार भेंट कर सकही। हम लोग गुजरात जामनगर डिस्ट्रिक्ट से रहने वाले मजदूर भाई और काम करने वाले थे। अभी बलरामपुर हम लोग का क्षेत्र है, जहाँ पे हम लोग घर आए हैं। हम लोग यहाँ नीलकंठपुर बालक छात्रावास में क्वारंटाइन सेंटर दिया गया है, जिसमें हम लोग 18 मजदूर हैं, जो केरल, त्रिपुरा, गुजरात, मध्य प्रदेश से आए हैं। यहाँ पे सरकार द्वारा अच्छा व्यवस्था किया गया है, जो सुबह चाय, नाश्ता और हरी सब्जी के साथ खाना भोजन दिया जाता है। दोपहर में भी खाना की व्यवस्था अच्छी है। फिर हम लोग सोचे कि बैठे बैठे बोर हो रहे थे, लूडो खेले, बहुत टाइम पास करने की कोशिश की, पर टाइम पास हो नहीं रहा था। फिर हम लोग सोचे कि क्यों ना सर को बोला जाए कि हम लोग सर पेंट कर देते हैं। फिर सर को बोले कि सर पेंट और डिस्टेंपर ला देने का, सर ने ला दिया। हम लोग हॉस्टल का अंदर अंदर पेंट डिस्टेंपर मार दिए हैं, पुट्टी भी कर दिए हैं कुछ परसेंट। हम लोग सोचे कि क्यों ना सरकार के लिए कुछ श्रमदान करके जाए। एकर बाद छात्रावास अधीक्षक उदेश सिंह ह घलो एक बढ़िया सोच म उंखर सहयोग करिस। अपन वरिष्ठ अधिकारी मन ले चर्चा कर ओमन ल आवश्यक सामान उपलब्ध कराइस अउ परिणाम ए रहिस के पूरा छात्रावास के सूरत ही बदल गइस। तारीख को हमारे यहाँ 18 प्रवासी मजदूर विभिन्न राज्यों से आए। अब चूंकि घर से दूर रहना, एक चार दीवारी के भीतर एक तनावग्रस्त इंसान हो जाता है, इसके लिए हमने योगा की व्यवस्था किया ताकि वे तनाव से दूर रहें। टीवी की भी व्यवस्था किया। शुरू में ये वीडियो गेम खेल कर, लूडो खेल कर अपना टाइम पास करते थे। फिर एक दिन उन्होंने ये हमारे सामने प्रस्ताव रखा कि सर, हम पहले भी लिपाई पुताई मजदूरी का काम करते थे, तो क्यों ना यहाँ भी इस कैंपस में अंदर ही अंदर लिपाई पुताई कर दें। इससे ना सिर्फ हमारा टाइम पास भी हो जाएगा, बल्कि हम सरकार को कुछ दे के जाएंगे। उनके इस उत्कृष्ट विचार को हमने एसी साहब, जनपद सीईओ साहब के सामने रखा। उन्होंने भी काफ़ी इस विचार को सराहा। हमने उनके लिए रंग रोगन, डिस्टेंपर आदि की व्यवस्था की। आज स्थिति ये है कि उन्होंने अंदर अंदर पूरा लिपाई पुताई कर दिया है। निस्वार्थ भाव से वे ये काम में लगे हुए हैं। पूरे गांव के लोग, पूरा प्रशासन उनके इस श्रमदान को सराह रहा है। मैं खुद भी प्रशासन की तरफ से उनके लिए पूरे दिल से आभार प्रकट करता हूं। उनके द्वारा इस किए गए श्रमदान को हमेशा इस छात्रावास के बच्चे, यहाँ के गांव के लोग हमेशा याद रखेंगे। अब सबो अधिकारी अउ गांव वाले मन जमके ए काम के तारीफ करत हे। आदिवासी विकास विभाग बलरामपुर के सहायक आयुक्त आर के शर्मा, जनपद पंचायत सीईओ विनोद जायसवाल अउ कुसमी मंडल संयोजक हरिशंकर सोनवानी ह श्रमिक मन के श्रमदान ल खूब सराहिस। ब्यूरो रिपोर्ट, बलरामपुर।